एह् आकाशवाणी जम्मू ऐ। बडलै खबरें तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में जगमोहन शर्मा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे 21मीं सदी दा भारत पूरी दुनिया गी एह् संदेश देआ करदा ऐ जे अर्थव्यवस्था ते पर्यावरण तंत्र इक दूए दे विरोधी खेतर नेईं हैन। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ जे सरकार भिड्ड पालकें दी समाजी सुरक्षा लेई इक योजना आनोग ते माल मवेशिएं गी बीमे दी सुरक्षा उपलब्ध करोआई जाग। पुलसै कश्मीर दे बांडीपोरा थमां त्रै आतंकवादिएं गी गिरफ्तार करियै प्रवासी कम्मगार दी हत्या आह्ले मामले गी सुलझाई लैता ऐ। भारत ने कल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे 72में जन्म ध्याड़े दे मौके पर रक्तदान अमृत महोत्सव तैह्त इक्कै दिनै च सब्भनें शा मते रक्तदान कीते जाने दा नमां विश्व रिकार्ड बनाई दित्ता ऐ। जम्मू कश्मीर च खूनदान आह्ले तकरीबन 80 कैंप आयोजित कीते गे ते जम्मू दे सैलसफा विभाग पासेआ मानसर ते सरूईंसर झीलें आह्ले इलाके च सैलसफा गी बढ़ावा देने लेई द'ऊं दिनें दे लेक फेस्टिवल दा आयोजन कीता जा करदा ऐ। खबरें दी तफसील कन्नै विजय बजाज। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ ऐ जे 21मीं सदी दा भारत पूरी दुनिया गी एह् संदेश देआ करदा ऐ जे अर्थव्यवस्था ते पर्यावरण तंत्र इक दूए दे बरोधी खेतर नेईं हैन। उनें आखेआ जे भारत इस गल्लै दी जींदी जागदी मिसाल ऐ जे मुल्ख दी आर्थिक तरक्की पर्यावरण दी सांभ संभाल दे कन्नै कीती जाई सकदी ऐ। श्री मोदी होरें आखेआ जे इक बक्खी अस दुनिया दी तेजिया कन्नै बधै करदी अर्थव्यवस्थाएं च शामल होआ करने आं, तां दूई बक्खी मुल्ख दे जंगलें दा विस्तार बी तेज रफ्तार कन्नै होआ करदा ऐ। प्रधानमंत्री होर कल मध्य प्रदेश दे कूनो नैशनल पार्क च चीतें गी छोड़ने मगरा बोला करदे हे। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ ऐ जे सरकार माल मवेशिएं दी नस्ल वृद्धि ते उत्पादकता बधाने आस्तै इक टिकाऊ तरीके कन्नै कम्म करा'रदी ऐ। सिन्हा होरें भिड्ड पालकें दी समाजी सुरक्षा ते माल मवेशिएं गी बीमा सुरक्षा उपलब्ध करोआने आस्तै इक स्कीम आह्नने लेई सरकार दी योजना बी सांझी कीती। उनें इब्बी गलाया जे सेह्त सरबंधी कार्ड तैयार करने ते बमारिएं दी रोकथाम सरबंधी निगरानी आह्ले कम्में लेई इक व्यापक नीति तैयार कीती जाग। लेफ्टिनेंट गवर्नर होर कल श्रीनगर च इक समारोह दौरान बोला'रदे हे। इस मौके उनें गलाया जे सरकार पासेआ कीती जा करदी केईं सारी पैह्लकदमिएं कन्नै भिड्ड पालन आह्ले सैक्टर च खरी मती तब्दीलियां दिक्खने गी लब्भङन ते इस सैक्टर कन्नै जुड़े दे लोकें दी समाजी ते आर्थिक स्थिति च सुधार बी यकीनी बनोग। जम्मू कश्मीर दे मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता होरें कल उधमपुर जिले दा व्यापक दौरा लाइयै केंद्र सरकार पासेआ चलाई जा करदी योजनाएं तैह्त जारी विकास कम्में ते होरनें विकास कार्यक्रमें दी स्थिति दा जायजा लैता। उनें ब'रे 2021-22 ते ब'रे 2022-23 लेई जिला कैपेक्स बजट सनै बैक टू विलेज प्रोग्राम ते होरनें म्हत्तवपूर्ण कार्यक्रमें दी व्यापक समीक्षा कीती। मुक्ख सचिव होरें मगरा चनैनी शा पट्टनगढ़ आह्ली शिड़कै दे मरम्मत सुधार ते एह्दा दर्जा बधाने सरबंधी कम्मै दा इलैक्ट्रानिक तरीके कन्नै उद्घाटन कीता। एह्दे च तवी नदी उप्पर फौलाद दे बने दे 58 मीटर लम्मे पुल दा निर्माण ते कोगा थाली शिड़कै पर 45 मीटर लम्मे पुल दे निर्माण कम्मै गी शुरू करोआना बी शामल ऐ। एह्दे अलावा उनें ब्लाक रामनगर ते टिकरी च द'ऊं ग्रामीण हाटें दा इलैक्ट्रानिक तरीके कन्नै नींह पत्थर बी रक्खेआ। बांडीपोरा पुलसै जिले दे साधुनारा इलाके च त्रै आतंकवादिएं गी हिरासतै च लेइयै प्रवासी कम्मगार दी हत्या आह्ले मामले गी हल करी लैता ऐ। बांडीपोरा दे एसएसपी मोहम्मद जाहिद होरें कल इक संवाददाता सम्मेलन गी संबोधित करदे होई जानकारी दित्ती जे जंदी 11 ते 12 अगस्त दी मझाटली रातीं आतंकवादिएं बिहार थमां आए दे इक प्रवासी कम्मगार दी गोली मारियै हत्या करी दित्ती ही, जेह्दे मगरा पुलसै मामला दर्ज करियै अगड़ी तफ्तीश शुरू कीती ही। उनें दस्सेआ जे जांच दरान एह् गल्ल सामने आई ही जे त्रै मकामी आतंकवादिएं पाकिस्तान च बैठे दे लश्करे तैयबा गुट दे इक हैंडलर कन्नै संपर्क बनाइयै रक्खे दा हा। पाकिस्तान च बैठे दे इस आतंकवादी ने गै इनें मकामी आतंकवादिएं गी हुकम दित्ता हा जे ओह् कुसै बी गैर मकामी कम्मगार दी हत्या करन तां जे इलाके च डर त्राह् फैले ते होर दूए गैर मकामी कम्मगार घाटी छोड़ियै नस्सी जान। इनें मकामी आतंकवादिएं गी एह् जिम्मा बी सौंपेआ गेदा हा जे ओह् बांडीपोरा च आतंकवाद दी अग्ग परतियै भड़काने आस्तै भविक्ख च बी इस चाल्ली दे हमलें गी अंजाम देन। केंद्र शासत प्रदेश जम्मू कश्मीर च कल नोवल कोरोना वायरस दे 31 नमें मामले सामने आए, जिसलै के इस्सै अवधि दरान 51 कोरोना कसरी ठीक बी होए न, जिनेंगी प्रदेश दे बक्ख-बक्ख अस्पतालें शा छुट्टी देई दित्ती गेई ऐ। एह्दे अलावा पिछले 24 घैंटें दरान 8675 लोकें कोरोना कोला बचाऽ आह्ला टीका बी लोआया ऐ, जेह्दे कन्नै गै केंद्र शासत प्रदेश च अजें तोड़ी लाए गेदे टीकें दी कुल गिनतरी 2 करोड़ 45 लक्ख 21 ज्हार 380 होई गेई ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ। हून बाकी दियें खबरें कन्नै जगमोहन शर्मा। भारत नै कल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे 72वें जन्म ध्याड़े दे मौके पर रक्तदान अमृत महोत्सव तैह्त इक दिनै च सब्भनें शा मते रक्तदान कीते जाने दा नमां विश्व रिकार्ड बनाई दित्ता ऐ। एह् मुल्ख भरै च सब्भनें शा बड्डा रक्तदान अभियान हा। एह्दे च 6000 शा मते मंजूरशुदा कैंपें च 90,000 कोला मते लोकें खून दान कीता। इस अभियान दा मकसद लोकें अंदर नियमित वक्फे पर खून दान देने दे म्हत्तव बारै जागरूकता पैदा करना ते कन्नै इस गल्लै गी यकीनी बनाना बी ऐ हा जे कुसै बी लोड़मंद गी खून लेई भटकना नेईं पवै ते उसी ओह्दी लोड़ै मुजब खून हासल होई सकै। 2021 दे आंकड़ें मुजब भारत च हर ब'रे खून दे तकरीबन 1.5 करोड़ यूनिटें दी लोड़ पौंदी ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर हुंदे सलाहकार राजीव राय भटनागर होरें कल श्रीनगर आह्ले सरकारी मैडिकल कालेज च खून दान आह्ले इक कैंप दा उद्घाटन कीता। इस कैंप दा आयोजन जम्मू कश्मीर च 1 अक्तूबर 2022 तगर चलाए जा करदे रक्तदान अमृत महोत्सव दे इक हिस्से दे तौरा पर कीता गेआ हा। अपनी मर्जी कन्नै खूनदान देने आह्ले स्वयंसेवियें दे पंजीकरण दी सुविधा आरोग्य सेतु ऐप ते ई-रक्त कोष पोर्टल उप्पर उपलब्ध कराई गेदी ऐ। इस अभियान दौरान केईं सारे समाजी ते गैर सरकारी संगठनें इस नेक कम्मै च अपना योगदान दित्ता ते कल जम्मू कश्मीर दे सेह्त इदारें दे सब्भनें ब्लड बैंकें दी शमूलियत कन्नै खूनदान आह्ले तकरीबन 80 कैंप लोआए गे। इस अभियान दौरान अंदाजन 1500 शा मते ब्लड प्वाइंट किट्ठे कीते गे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे जन्मदिन दे सिलसिले च कल मैह्कमा जेल आसेआ अखिल भारतीय तेरापंथ युवक परिषद दे सैह्योग कन्नै सैंट्रल जेल जम्मू ते जिला जेल राजौरी च खून दा अतिया देने लेई विशेष कैंपें दा सरिस्ता कीता गेआ। एह् कैंप मोदी हुंदे जन्म ध्याड़े दे मौके पर मुल्ख भरै च लोआए जा करदे रक्तदान शिविरें आह्ली मुहिम दे हिस्से दे तौरा पर लोआए गे, जिंदा मुक्ख मकसद लोकें अंदर मनुक्खता दी खातर खून दान करने दी भावना गी होर मजबूत करना ते बढ़ावा देना हा। जिला जेल राजौरी च सीआरपीएफ, जम्मू कश्मीर पुलस ते अग्ग स्हालने ते इमरजेंसी सेवाएं दे जवानें खून दा अतिया दित्ता। केंद्री सेह्त मंत्रालय नै 17 सितंबर कोला लेइयै 1 अक्तूबर तोड़ी रक्तदान अमृत महोत्सव नांऽ कन्नै इक बड्डे अभियान दी शुरुआत कीती दी ऐ। इस पैह्ल तैह्त नौजवानें गी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे मनुक्ख मात्र दी सेवा आह्ले नजरिये तैह्त खूनदान करियै लोड़मंद लोकें दी मदद लेई अग्गे औने लेई प्रेरित कीता जा करदा ऐ। जम्मू प्रांता च सैलसफा गी बढ़ावा देने लेई सैलसफा विभाग पासेआ सरूईंसर ते मानसर झीलें पर द'ऊं रोजा लेक फैस्टिवल दा सरिस्ता कीता जा'रदा ऐ। इस बारै होर मती जानकारी देआ'रदे न साढ़े उधमपुर आह्ले जिला संवाददाता। टूरिज्म मैह्कमे दी तरफा दो रोजा लेक फैस्टिवल दे दूए रोज अज्ज बडलै एमटीवी रैली दा आयोजन इस लेई कीता गेदा ऐ, जदकि एह्दे बाद painting competition, nature walk, bloggers meet ते लोकल कल्चर प्रोग्राम दा सरिस्ता कीता जाना ऐ। बड्डी गिनतरी च सैलानी ते मुकामी लोक इस च हिस्सा लै दे न। आकाशवाणी खबरें लेई अनिल दुबे, उधमपुर। कुपवाड़ा जिले दे हंदवाड़ा इलाके च माचीपोरा आह्ले सरकारी अप्पर प्राइमरी स्कूल दे अठमीं जमात दे विद्यार्थी दानिश अहमद भट्ट आसेआ त्यार कीते गेदे रुट्टी पकाने आह्ले उपकरण दी मुल्खै दिएं 60 बेहतरीन काढें च शामिल कीता गेआ ऐ। नमीं दिल्ली दे आईटीपीओ च आयोजित नौमें राश्ट्री सतह दे नमैश ते प्रोजेक्ट मुकाबले एनएलईपी तैह्त उंदी इस पैह्ल गी इंस्पायर अवार्ड्स मानक लेई चुनेआ गेआ। दानिश अहमद भट्ट गी केंद्री विज्ञान ते टेक्नोलाजी मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें सम्मान भेंट कीता। राश्ट्री सतह दी इस मुकाबलेबाजी लेई सब्भनें राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें थमां 6,53,000 नमियें काढें गी भेजेआ गेदा हा, जिंदे चा 576 गी 2020-21 दौरान नमैशें च दस्सने लेई तालेआ गेदा हा। जम्मू कश्मीर थमां बक्ख-बक्ख सरकारी स्कूलें थमां 13 विद्यार्थियें दे कम्म ते काढें गी राश्ट्री सतह दी नमैश लेई तालेआ गेआ हा। ते हून मौसम। जम्मू कश्मीर च अज्ज मौसम आमतौरा पर साफ रौह्ने दी तवक्को ऐ। घट्टोघट्ट तापमान अज्ज जम्मू च बडलै 23 डिग्री सैल्सियस रिकार्ड कीता गेआ, जिसलै जे बद्धोबद्ध तापमान 33 डिग्री तगर जाई सकदा ऐ। तोआईं श्रीनगर, लेह ते मुजफ्फराबाद बी दिनें मौसम साफ रौह्ग, उआं शामीं लै जां ओह्दे मगरा गासै पर अद्धे दुब्बे तौरा पर बद्दल घनोए दे रेही सकदे न। गिलगित च मौसम बदलोखड़ा बने दा ऐ ते उत्थें अज्ज अंधी झक्खड़ ते गरजी चमकियै बरखा ब'रने दे बी आसार न। अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे 21मीं सदी दा भारत पूरी दुनिया गी एह् संदेस देआ करदा ऐ जे अर्थबवस्था ते पर्यावरण तंत्र इक दूए दे बरोधी खेतर नेईं हैन। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ ऐ जे सरकार भिड्ड पालकें दी समाजी सुरक्षा लेई इक योजना आह्नग ते माल मवेशिएं गी बीमे दी सुरक्षा उपलब्ध करोआग। पुलसै कश्मीर दे बांडीपोरा थमां त्रै आतंकवादिएं गी गिरफ्तार करियै प्रवासी कम्मगार दी हत्या आह्ले मामले गी हल करी लैता ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।